खुशी मनसा दिहन मैया जोगिया के भिक्षा है दिया। दिहा मैया खुशी है माँ से भी चनेरा। आहो लिया मामा लियो न जोगी जी। चले पुरस्कार कौन है? आप है प्रभु के दरबार में बाबूजी, आप है शंभू मंडल के बेटा रोशन कुमार एवं शुभंकर कुमार, दोनों की तरफ से शानदार बड़े उदार दिल के साथ 101 रुपए का पुरस्कार आए हैं, दान स्वरूप भेंट दिए हैं। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आहो लिया मामा लियो बैरागी जी। आगे खुशी मनसा दीहन मैया ने। आहो मैया हाथ के भिक्षा दुलरवा। आगे जोगिया क्या भिक्षा के दी है। लिया बाबा लिया बैरागी मैया हाथ के भिक्षा न हो। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। जोगी जी। हाँ माता जी। भिक्षा के ले बेटा झोला में। हे माता जी। हाँ बाबू। आपने भिक्षा खुशी मन से माता जी लागे रहिए, नहीं दे रहिए की? बेटा। हाँ हाँ। तोरा झोला में भिक्षा दे रही है बेटा। हे माता जी। हाँ बाबू। भिक्षा तो हाँ जरूर दे रहिए, हमू देख रहल रहिए माता जी। हाँ बेटा। लेकिन एहन भेल से पूर्वा पछिया अत जोर से आयल। हाँ। माता जी। हाँ बेटा। एते जोर से आंधी और तूफान के तरह आयल माता जी। हाँ। माता जी। हाँ बेटा। वही भिक्षा की भिक्षा लेके खसा देलक नीचा में माता जी। अपने खुद देखियो के एहन अहाँ के घर में अभागल यऽ कि जोगी पकड़ के भिक्षा दे से रोक सकैया माता जी? के ननकी। की? जोगी जी के भिक्षा दे रहिए, के हमरा हाथ से भिक्षा ले लेलके? तू नहीं देखलियो? हमें नहीं देखलिए। सही में नहीं देखलियो? तोरा कहचो ना, अगर हम देखते तो नहीं कहतिए। लकड़ी नहीं तन एगे तोरे पुतो ला गेलो फिल्टर पास वाली। दुल्हन रह गे? नहीं, तोर दादी रियो। फिर भागला क्या दुल्हन नहीं ले रह गे? एकरे लिए कह रही कि भगवान हो। हाँ? सब कहने पुतो दियो लकड़ी नहीं तन। एगे एना जे पतार बात नहीं कर। एहन पुतो देते कि गाम बसते गुजरते। के छो, दुल्हन है? नहीं गे, तोर दादी दियो। हाँ माँ जी। दुल्हन एने आवत। हाँ माँ जी। आहे। की ये? एक सवेर से जोगी जी हमरा दरवाजा पर बैसल रहे, बेचारा साँझ भइले चल दिल के। ओकरा भिक्षा दे रहिए, तू किया हमरा हाथ से छीन लेल हो? माँ जी। हाँ। जय बेटा के 9 महीना 13 दिन 27 मिनट 37 सेकंड गर्भ में रख लो। हाँ। 10वां मास जन्म दिलो, भेटुआ से गाय दूध पी लेलू। प्रियंका। आइ हाँ। बेटा के नहीं चिन्ह पेलू। अहाँ के बेटा हमर स्वामी छिए माँ जी। एक सवेर से पूछलिए हो जोगी जी, तू लागै छो हमरे बेटा रहे। कल के नहीं गे माता जी, हम गोरखपुर के बिमला बैरागी छिए माँ, तू नहीं पहचान सकली, हम तोहर बेटा नहीं छियो। 100 बेर पूछलिए। पूछली रहे। पूछते पूछते साँझ पड़ गेले आ आ तब बेचारा के अंतिम कला में भिक्षा दे रहिए आ तू हमरा हाथ से भिक्षा छीन लेली, तोरा लाज भेलो हैं? अगे आगे अहाँ के बेटा हमर स्वामी छियै माँ जी। सौतीन आरी तोरी सतीन छियो। तू केना के कहलही कि जे अहाँ के बेटा छै माँ जी? एगे तोरे सतीन छियो। एगे माथा त नहीं खराब भए गेलो? तोरे सतीन छियो। प्रियंका एते एते एगे तोरे सतीन छियो। अरे कोढ़िया, जब एक बेर बोलिए देलियो तो तू सबके सुनावे कथी ले छी? अरे मुंह से निकल गेले। आगे एक नामुआ सैलन धोचिया, पोपी पुराना दरिया महावरो, लोग दे तैगे उलाहन ऊपर उपरा। ए हे धोछी कहीं के आज तो हमरा ई पोपी पुनंद ग्राम में सर समाज के बीच में बोले वाला नहीं छोड़ते। कत है माता जी के पुतोह के माथा त नहीं कहीं खराब भए गेलै कि जोगी जी के भिक्षा दे रहे हाथ से छीन लेलकै। एक धोछिया आरी तोरी धोछिया आजू दिन गई जयपुर बाहू नगरिया जय है गए धोछिया। भागा भागा हमारो के घर से भागिया गे। धोछिया तोरे के कारण बाप नंबर दसिया। ए बा आगे आगे ए बा छाती के हार तोड़ देते। आगे मर जो ए हे मर क्या नहीं करी के दुश्मनिया। अगे आगे एगे मारे ला आबै छौ। की आगे तोरा सिखा दे क्यों मारे ले। तू हमरा की सिखेबी गे? देखी केना मारे छै। केना मारै छै से? आगे अइने मार। एगे लाते ला ना हमरा दे ने गे, आ एकरा झाड़ू से छाटि के घर से बहरा देबै। आगे तू किया हमरा हाथ से भिक्षा लेलही? आगे के हन आगे खानदान के ताहू बेटी छी गे धोतिया। ए हे एगे एगे उठ जा बिसना। ई त लाइटो चलै छै झाड़ुओ चलै छै। तो लाज नहीं भेलो जब हमरा हाथ से भिक्षा छीन लेली धोची? आ आगे एगे तोरा रहे देबो हमे। एना जे मारे छी हैं? एना सुनी ने यहीं यहीं। अरे कोढ़िया क्या तू बाप बाप करत रही छी? अरे एना जे मारे छी कहीं गुजर। अच्छा एगो बात कहै छी, तू लोका लोकी किया करत रही छी? सुनी ने एना जे मारे छी कहीं 15 के हड्डी टूट जेतो, पसली जे टूट जेतो तब की करबी? टूटते हमर ना, हम नहीं इलाज करेबै। बाप देखलको इलाज घर। हां अगे प्रियंका ने आगे जल्दी आ गे। धोचिया आजू दिना गई जयपुर तू नगरिया जय हो गे धोचिया। चले पुरस्कार को आप जबकर्ता महोदय के मनकुश के मम्मी जी उनकी तरफ से प्रभु के दरबार में 7,051 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। एक धोचेंगे एक भागा भागा हमारो के घर से भागिया जाबे। बचिया एह नामे खानदान के बेटी ताहू छाही के। आब रे हमरा कहियो सकै छी ए तू खलीफा छो हे ना गे ई फारा मंडल ये फारा हमरा पुतोह नहीं छै देखबी बजेबो बजाही तो त कल्ला पर चढ़ के मसाला रगड़ देतौ गे। माँ जी अहाँ आगाँ से हट जाई। हमरा जे बेसी लबर लबर कर ले की करबे एकरा मारबी? ए ककरा हे गे क्या क्या बात घुरा रे छी? क्या करा तोहर कर्जा खेले छौ? एने सुनी ने, ई त दुनू जवान छै, ए दुनू टका 20 से हट जो। ए गे, ई जलते बड़का बाबू छौ। हाँ। सब एकर भैंसुर दियर छियौ, आ जते छोटका छोरा छौ सब एकर भैंसुर छियौ। लाजे नहि होइ छै गे, लाज के तऽ पानि गिरल छै क। माँ जी। हाँ, की बात छै? अहाँ आगाँ से हट जाइयो। की है दियो तोरा के से लड़ै ले पखरबाजी करबी? हे कोन कोन करम हे पिया ले निकलियै। हे कोन कोन करम हे पिया ले निकलियै, गंगा में एक टंगा देलियै, ठाकुर जी के पूजा केलियै, पर पुरुष पर नजर में उठलियै। अजूब मनमा पियावा जोग। आगे मा, हे, हे, एकरा पकड़ो ने, एकरा पकड़ के लतिया ने दो, देखै छी केहन केहन पारा छै। की पकड़बै माँ जी? ओकरा पकड़बै तऽ चुट्टा तरह मसूल देबै, लेकिन छोड़ि दै छियै। ई कुंभकर्ण छियै, बुझलियै? इएह खातिर देखै नहि छियै केना केना करै छै। कुल खानदानमे एहन तऽ रहै ने, लेकिन आबि गेलै। देखिए हे गे, केहन बात कहलको, आबो तऽ शरम कर। माँ जी। तोहरा अपन पुतोह के छियो गे? ई छियो की छियो? ए रे, तोरा किया फरिया के कहि देबो? ई हमर इहो पुतोह हुए छै, इहो पुतोह हुए छै। हाँ तऽ तोहर कोन पुतोह छियो? देखै छी ने, हे हे नठली छियै। माँ आ ई जी। हमर पुतोह नहि छियै? यो छियो। माँ जी। आय। अहाँ के बेटा नहीं छी माँ जी। अरे हमरा देह लग से अलग जाउ ना, हटो। अहाँ के बेटा नहीं छी माँ जी। माँ जी एने आबू। माँ जी। आय गे माँ, हे गे, हे ई के छियै गे? हट देह लग से हट। आय गे माँ, हे देखो। हे गे, केना के तू जन्म ली छो धरनी आगे? तू उल्टे जन्मली रे। तू उल्टे जन्मली। से केना जानले? तू उल्टे जन्मली। तू केना जानली जा? हमें लाल टेम लेके करा दियो तोरा जन्मै कला। बुझबै सब बात। ई की कहै छै तोरा जन्मै कला हम लालटेन लगा खड़ा रहियै। एके लोग के पूछी के कानैरी केना बतबियौ? केना के? एना के कानैरी। केना के काने रे? एना के। एने कानैरी। एहने कानै रही। आगे। माँ जी। हाँ। कहियो ओकरे माँ जी, माँ जी। बोलो नहीं। घर जरे गमार लूटे माँ जी। हे हे भगवान, ई किया एना करै छै? हे गे, की तू सुनै छी? कोन गप करै छियै? हे गे लबड़ी, कोन गप करै छियै? कभी ने। जानै छियै अहाँ जे सासु पुतोहमे कानमे फुसुर फुसुर करै छियै ने, वएह खातिर ओ सुनै लए आबैया। माँ जी, आज जो अपना घर में लड़ाई हुई है माँ जी, देखे वाला एक से एक। माँ जी। हाँ, बोल। एक बात करबै। कोन बात करबै? अहाँ के बेटा से मिला देब, 2 मिनट के समय हमरा दियो। आय हे गे। आहा ए। हे गे, क्या तू लिखो झुको करे लागे छै? केकरा देबै टाइम? टाइम दे देली। केकरा? ओकरा। नहीं देलिए टाइम। नहीं दिए नहीं तो भाग जेतो। तोरा लिंगा बोले रो भाग जेबा। दुल्हीन। माँ जी। हाँ। अहाँ जाइयो, अहाँ हम बेटा से मिला दे। मिला देबो? हाँ माँ जी। ठीक छै दुल्हीन, तऽ हम जाइ छियौ। जाइयो। ठीके छै। जोगी जी, कथी ले गजन कराबै छो सामी? बेचारी, अहाँ के दरवाजा पर हम भिक्षा लै छियै माताजी से, अपने हमरा सामी सामी किया कहै छियै? सामी के मतलब जानै छियै? नहीं जोगी जी। अलख निरंजन गोरखनाथ की जय। बेचारी, हाँ। अहाँ के दरवाजा पर जोगी महात्मा आवे रहे तऽ पहलो एना करे रहियै की? जोगी हो। आहा, जोर से कनिटा। जोगी जी। हाँ बेचारी। कथी ले गजन कराबै छो सामी? हे बेचारी, गजन तो तू हमर कराबै छ पूरा पोपीपुर के भरल समाज में। अच्छा ई बताबू। हाँ। अलख निरंजन गोरखनाथ की जय। जान बोरा जैतै हे स्वामी जी, प्राण हमारो छुट्टी हे जैतै, नहीं छोड़बा तोरे बसा धन। हे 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 हे। बेचारी। हाँ। अहाँ ई बात अपना जुबान पर कभी लेबो न करिए बेचारी। हाँ, जोगी छियै? हाँ, हम जोगी छियै बेचारी। अहाँ चल जेबै? हाँ, हम चल जेबै। ठीक छै, जाके देखा दियौ हमरा। बेचारी, अपने रास्ता छोड़ू, हम जा रहल छियै। ठीक छै, जाइए। आहे भागल ये। ए हो बाबा भागल। हे हो जा जाई बा। ए हो जय गोरखपुरा। सन कने गली के के हमर दादा के दादी के? की भेलै गे? आग लागलो गे। कते? हे बे। करेंट लागल छौ। रुक न, देखे न, देखे के छै, दुल्हन छै गे? नहीं, तोर दादी छियौ। आहे। माँ जी। हमरा जे माँ जी कहलहुँ तऽ मुँहे में लाइते दिया लागबह हम। पहिलुकमा से नीक लागै छी कि नहि? तोरा सनक तऽ कोई नहि छै जेहन तू छी। हमरा देह लग सब भेलै आला। ए बच्चू भए गेलै। गे। पानि कते देली गे? हे गे, तू अनहुथे जन्म लेलिए गे। की भेलै रे? ए तोरी, केहन कहाँ जोगी कतऽ से ले, की भेलै नहि भेलै, ओकर हे बछिन लगै तऽ ओकरा पर सटि गेली तऽ देली छुबा। हे हे, आय तऽ तू पूरे सूत भए गेली। ओम नमः नमः, दर्द भए गेलै। आय। माँ जी, आब देखियौ अहाँके बेटा छी कि नहि। माँ जी, ओकरा पुछियौ, मामा भाग में लहसुन के दाग ये कि नहीं? जोगी जी। हाँ माता जी। कथी लेते गजन करवावे छो बेटा? हे माता जी। हाँ जोगी जी। अपने के दुआर पर तऽ अपने हमरा गजन करवा रहल छियै पूरा फैमिलीए मिल के। जोगी जी। हाँ हाँ। तू आबो असली बात बोल जा, हमार बेटा छो तो शरम भरम से घर चल जा बेटा, कथी ले नौटंकी करवावे छो? हे माता जी। हाँ जोगी जी। अपने के पुतोह पहला अहिना करे रहा। जोगी जी हो। हाँ हाँ।